नहीं देखी देखाई दियो शंख चक्र गदा पद्म जदि देखाई पारबो बेले कृष्णचंद्र भगवान बोल मी विश्वास करमी हे तार सोच के ने होउछे केते बेले जे ये मा केन केन पकई देलो के अच्छे जा बिचरा नुरी नुरा करी आनबा कासी गो केन ठानु दियो गो दियो ता दियो केने रखिछि जी मुई जानी न गो तोर कथा मुई चिन्नी न का बोलछु शंख चक्र गदा पद्म देखमी ये मा आगो इटा कने चक्र आर हेटा गोदा दोदा गोदा नहीं गोदा मा दोदा बोलु जे गोदा अरे तोरटा कना तथास्तु आर हेटा पद्म ई लोमटा पद्म नार जेगो पद्म तो गोलटा तुम्हें कृष्णचंद्र भगवान विश्वास नहीं लगबार कथाडे पत्रामी आगो कोला कानु बांको चुलिया आगो कथा गुटे जीवर मना पड़िला आगो कथा गुटे जीवर मना पड़िला बा हि कोला कानु बांको चुलिया गो कोला कानु बांको चुलिया मोल मोल घुड़ा आर कहिबा बुझाई आहे भाबग्राही ई कहिबा बुझाई आहे भाबग्राही न कहि पारिले तो महत गोला ई न कहि पारिले तो महत गोलाबा कला कानु बांको चुलिया ई महत जीवार कथा नहीं कहबो इतरा झाल दबाजी ई महत जीवार कथा कहला ना रे औ किसना मामुगो आगो कोला कानु बांको चुलिया कथा गुटे आजी मोर मन पड़िला कथा गुटे आजी मोर मन पड़िला कोला कानु बांको चुलिया गो कोला कानु बांको चुलिया कहिबा बुझाई आहे भाबग्राही न कहि पारिले तोर महत गोला न कहि पारिले तोर महत गोला कला कानु बांको चुलिया गो कला कानु बांको चुलिया चक्र गदा पद्म तो सब बेले चतुर्था मूर्ति कृष्णचंद्र भगवान धरिथिसन एदे तुमर काइछ कना इटा उडे कना धरिछो जेन हाता धरिछो कना बयसी रे बयसी बयसी के रे बरबाला पलाला कासे इटा जदी बयसी धरिछन मामू गो आगो कह तुमर बंसी जानम नागो हल कथाडे पता त बयसी का जन्म बाजी मागो ए बयसी का जन्म ई गजखुट का जन्म नहीं हन ई जहा जाना जीव जंतु जते भी अछन संसार मध्य रे समस्तंगर जन्म अछि आर समस्तंगर मरण अछि गोजा हेसन बोलबू हां गोजा हेसन गोजार जन्म कहबन हां हां है गोजार जन्म कहबू ना गो मां है मां बोलसुगा मां के सेटा बड़ी बोलबू ओ बड़ेगा होय रे ती काल मां जानी छे ममुगो आगो कह तुम्हारा बंसी जानम सुनिबे गो सबार जनबा सुनिबे गो हे साधु जन कह गो तारा बंसी जानम
न कही पारिले तोर महत गला न कही पारिले तोर महत गला बा कला कान हुए बांक चुलिया गो कला कान हुए बांक चुलिया आग कहिब ग इथिर कारण आहे बापा मार मधुसूदन बा आहे बापा मार मधुसूदन ही कहिब ग हेतिर कारण मधुसूदन बा आहे बापा मार मधुसूदन कहिब बुझाई आहे भावग्राही कहिब बुझाई आहे भावग्राही न कही पारिले तोर महत गला बा कला कान हुए बांक चुलिया गो कला कान हुए बांक चुलिया कृष्णचंद्र भगवान बोली विश्वास करमा हे बंशीर जन्म कहब केनु उत्पत्ति हितिला कहब आर हे बंशी रे केतटा फूण अच्छे कहब आर से फूण मान को केन केन देवता बास करथिले कहब तार परे केन फूड़े केन स्वर रे बाजिथिला भी कहब आर के फूड़ी थिला भी कहब आर आगा में मो जेन फूण करा हितिला से गुणटा का हला बोली कहबे ई सब बंशीर टोटल जिस कहब तार परे जे कृष्णचंद्र भगवान बोलमी नाल तो हाट के गले गुटे कृष्ण बाजार के गले गुटे कृष्ण हे गाँ के गले गुटे कृष्ण आगे ना उलगिटे हो छे फुट करे हो गछीबू 150 बाबू आर पाके गुंजले होतिसी सखा बाबू इता कहले जाक जिबे का बोले इटा कहले जाक एते कथा का बोली ई बंशीर कथा सब कहबा के पड़ु जाबगे केच आर ता निजर कथा पतरा तो टप टप कहि देबा को हंदा के ए बाबा अच्छा कहि देबा बाबू रे कहि देबा तो ताहले तबे सुनसय नी जे एते सब कहि दे तबे जीवगो सत्य जीव पहला कथा दियो हटा गा कथा में जिमु बोले जिमु नहीं बोले नहीं हां बोले हां नहीं बोले नहीं ना गो मां ई मामू और तोर पर गुंजा के ने ती मुड़ नहीं करबो मां में तांदी छे ना गो आगो हां ती हंदा बोलो काल बुआ बरा सर के आलू और जुगी छनो होए होए तो बाबू रे कहि देबा को कहे आगो बंशीर जन्म स्वास्थ्य पूर्व काले ब्रह्मा यज्ञ पुरी बाउ सब वृक्ष जे उत्पत्ति कले 130 पगरे ताकू काटिले गतते देउछि बुझाई आगो 5 गोटी धनु एक गोटी बंशी आगो 5 गोटी धनु एक गोटी बंशी धाता निर्माण करिले गो दुती कामर धाता निर्माण करिले धाता निर्माण करिले गो दुती कामर धाता निर्माण करिले सखा जेंटा पजरे थे एटा तो कहि देना हला के नहीं है गुड गुड करी खिन खिन करी कहो इटा नहीं हला नहीं हला इटा नहीं हला आगो हला का कहो तुम्हें मने कहो के बुझी पालो
মোর ছুয়াটা শুইলা রে উড়ে যাব ননা কোণে হয় গো কা করব তুই কা জানছু মুই কুটুম্বাদি ঘর না গো মা মামু এই যে তোর কেদার দে মোরটা হয় মোরটা দুইটা ছুয়া মাছ নে পুরো কানা কানা বল কাকড়া বাবুটে আর পিলাটে হ্যাঁ হয় নাহলে কানা বলি উল্টা পত্র হচ্ছে পত্রা বেলা বেলা আরে বেরি বাবুটে পিলারে বলা হয় গো বাবু যেনটা বড় হেলানো হ্যাঁ আর পিলা যেনটা ছোট আছে বলে পিউজ দে রে পিউছ দেহ লাগো नहीं हेला হ্যাঁ हो गुड गुड करी कहो গুটগুট করি हां আগো বাস্তরি যুগে লাগিবে দবর পিনা কাঁধা লুটি করে তিয়ার সাত পক রখি বড় তাতিনি ত্রিপুরা সুরକୁ মারিবা পাই গো সাধনু শিবଙ୍କୁ দেলে আগো এঠু যাহা হেলা শুণ গো ছয়লা আগো এঠু যাহা হেলা শুণ গো ছয়লা বুঝাই কাহুছি তাতে গো ধুতি কামর বুঝাই কাহুছি তাতে বুঝাই কাহুছি তাতে গো ধুতি কামর বুঝাই কাহুছি তাতে তো কেতে কেতে পগরে করিଥିଲେ ব্রহ্মা জানছ 37 পগরে কাটিଥିଲେ 37 পগরে তো পিনক ধরু 7 পগরে বনালি अच्छा अच्छा তো 37 রু 7 গলে কেতে केते गो बाबू 37 রু 7 গলে केते गो मामू सुरी आगो मुई बुढ़ा बुढ़ी लोग हिसाब হিসাব করো না হলে নাই সুরপ 37 রু যদি 7 ଯିবা সাজুয়া বলে होय रे मा 30 पर गो बा হ্যাঁ 30 পগরে হলা होय তো বাবুরে আগো 60 যুগরে লাগি বেদ বড় আগো সারঙ্গ ধনু যে কলে তিয়ার আগো একাদশ পকে তিয়ারি কলে দুই বড়তা মধ্যরে রখিলা গাইন্দ্র দেবকু কলে অস্পর আগো আউ তিনি ধনু বুঝাই কহুছি দেরি থাওটি শ্রবণ দুতি সহি গো দেরি থাওটি শ্রবণ দেরি থাওটি শ্রবণ দুতি সহি মর দেরি থাওটি শ্রবণ সেটা 7 পক যাইছিলা পিনাকা ধনু সারঙ্গ ধনু একাদশ পকর তিয়ারি একাদশ বলে কেতে केते गो 11 পক अच्छा अच्छा তো সেই 7 আর 11 মিশ্রা কেতে গো केते हवा 18 18 হেলা होय होय গণুথ हां गो बा আগো 40 50 যুগে লাগিবে দবর আগো 50 যুগে অজগ বধনু ତିଆରି କଲେ ଯାହା ମନୁ ଏକ ଗୋଟି ବଳ 3 ପଗରେ ସହସ୍ର ଜୁଡ଼କୁ ମାରିବା ପାଇଁ ପରଶୁରାମ ହସ୍ତେ ଦେଲେ ଆଗ 21 ବାର ପୃଥିବୀ ଜିଣିର ଆଗ 21 ବାର ପୃଥିବୀ ଜିଣିର ଶୁଣୁତା ଦେଇ ମନରତି ସହିଗ ପଞ୍ଚଧନୁର ପ୍ରମାଣ ଶୁଣୁତା ଦେଇ ମନ ଦୁତି ସହିମର ପଞ୍ଚଧନୁର ପ୍ରମାଣ होय होय मनु ତାଙ୍କର ମନରେ ତିଆରି କରିଥିଲେ 50 ଯୁରେ ସେଟା 3 ପଗରେ ହେଇଥିଲା अच्छा अच्छा সেটা কেতে ହେଇଥିଲା 18 পগ ଆଉ 3 পগ মিশিলা কেতে केते हवा 22 हां मामई 22 আচ্ছা আগো 40 যুগে কোদণ্ড ধনু আগো 40 যুগে লাগিবে দবর কোদণ্ড ধনুটি করে তিয়ার होय আগো 9 পক রখি বড়তা 5 শ্রীরাম হস্তরে সচিত লঙ্কারে রাবণ মারি কহিলি বুঝাই শুণ দুতি সহি আগো কহিলি বুঝাই শুণ দুতি সহি শুণুতা মন তাই দুতি সহি মন শুণুতা মন দেই শুণুতা মন তাই দুতি সহি গো শুণুতা মন দেই
ସୟନୀ ହୁଏ କୋଦଣ୍ଡ ଧନୁ যেটা ত্রেতা যুগরে আচ্ছা আচ্ছা তো নপক ଥିଲା তার পাঁচটা বল ଥିଲା নপক ଥିଲା হয়ে গয়ে সেটা কেতে 21 ଥିଲା আর এটা নপক কেতে হেলা গো কেতে হেলা 30 হেলা 30 হেলা হয়ে হয়ে আর কেতে পক রহিলা আর 7 7 পক রহিলা হয়ে হয়ে আগো 30 যুগেলা গিপে দবর গান্ডি বধ লুটি কলে তিয়ার ছ পক রখি বলতা চারি গুরু সন্ন্যার কুমারিবা পাই অর্জুন হস্তরে দেলে আগো বিশ্বাস থিলে ভুবনেশ্বর বলে আগো বিশ্বাস থিলে ভুবনেশ্বর বলে দেখ নৃসিংহ পুরাণ দুতি ধন মন হেলা কেতর মন পুনা হেলা কেতর মন পুনা দুতি ধন মন হেলা কেতর মন পুনা তো কেতে এটা 30 ଥିଲା হয়ে হয়ে 30 ର এটা যেটা গান্ডি বধনু হইଥିଲା অর্জুন ধরিଥିଲେ হয়ে হয়ে সেই ধনু দুইটা ছপকরে হইଥିଲା হ্যাঁ গো বা কেতে হেলা গো কেতে কেতে বইলো অর্জুন যেন ধরিଥିଲେ গান্ডি বধনু ছপক হইଥିଲା আহা তো সেটা কেতে হইଥିଲା 30 30 ଆଉ 6 করে কেতে হেলা 36 36 হেলা হয়ে হয়ে আগো অগ্র পগে বংশী হইছি জানো আচ্ছা আচ্ছা চামুটারে কলে সপ্ত রঙিণ সপ্ত রঞ্জ সপ্ত সুর রখিলে 16 যে সর অন্দর মাইক পঞ্চমে বইনি নিষাদ এই সপ্ত সুর সারে গামা পাদানি আগো এই সপ্ত সুর সারে গামা পাদানি বসিরে কলে স্থাপনা দুতি ধন মর হেলা কেতর মন পূর্ণ হেলা কেতর মন পূর্ণ দুতি ধন গো হেলা কেতর মন পূর্ণ ଆଉ କାଣା ରହିଲା গো আর কানা রহেলা ହଁ হয়ে গো কেন পুড়ে কেন দেবতা কিয়ে কিয়ে বাস করিথিলে হেটা টিকে রহেলাম ভলিয়া লাগলা আচ্ছা হেটা ବି ରହିଲା ହଁ। হেটা ବି କହିଦେବେ হেটা বি কহবো আগ প্রথম রন্ধরে বসিলে সরস্বতী তৃতীয় রন্ধরে বসিলে রতি তৃতীয় রন্ধরে বসিলে উমা চতুর্থ রন্ধরে বসিলে রমজ পঞ্চম রে জগধাত্রী আগ ষষ্ঠরে সতী শুন কানপাতি আগ ষষ্ঠরে সতী শুন কানপাতি বুঝাই কহুছি তাতে গমর দুতি বুঝাই কহুছি তাতে বুঝাই কহুছি তাতে দুতি সহিম বুঝাই কহুছি তাতে ଆଉ କେନ୍ଟା ରହିଲା গো হয়ে আ আর কেন্টা রহিলা আর কেনটা রহেলা হ্যাঁ। হাই জান ফোন নাই করা হইছে ষষ্ঠ গলা হয় হয় সপ্তম যেটা গুটে রহিলা আর গুটে আগ সপ্তমরে কন্দর্প কলে বাস আচ্ছা আচ্ছা ব্রহ্মা করিলে তিয়ার হয়ে হয়ে আগ বিশ্বাস থিলে নৃসিংহ পুরাণে আর গীতা কহে ভুবনেশ্বর সজনী গোমর জাতিরে অটে সবর গীতা কহে ভুবনেশ্বর সজনী গো জাতিরে অটে সবর হেলা কে গো মামু আগা মামু হেলা কাগা মতে নেই হেলা আমি তার হেলা আর গুটে বাকি রহি গলা আর কানা গো মা কানা যে তুমি নিস মনে পাবা নিস পারবা গো স্বর করো তব হেতেই দেখো কানা গো কানা আগো বলছি আগো মামু দেখিয়া হাই জান ফুড় করা হইছে সব এতে এতে ফুড় জান করা হইছে
आमे कूटे कुड़ले केंता माट बाहरसी कि नी बाहरसी से माट का करसन नेगरी जन गारे हेले पकई देसन जन हेले रखी देसन हेंता जन फुण करा हैजिला से फुण भितर जन गुण बाहरितला से गुण का हैतला हटा भी कहबो पचराउ थेमी यार का करबो गुट गुट करे किन किन करे मोर मन के नहीं लागबार तक पचराउ थेमी काल काइयो पचे कष्ट बोले हेबो तू कार पार्टी अछिरो कार पक्ष रे लडू छु तू मोर सखा नहीं ए बात तू खाई के दागी जा एतकी लोग बाग भीतर ती भांग खाई गिरी केंता गिरी थुकी पारचू मैं तोते धन्यवाद देने को ढुलिया पुरिया गो हां पुरिया होय रे हमर ढुलिया भांग नहीं खागु पुरिया ठीक है खाएसी आगो ए गुड़ का हला बोलसन होय होय कोटी के जदी कुटकुटी के कुटी देला काने थे कहां बॉस के जदी कुटकुटी के कुटी देला पक्का गुड़ हसी गुण हसी से गुड़ के काम बोलसन का बस हेलवा बोलसन ओहो ए बाबू से हेलवा खाउ छे देखा धरी छे इधर से आजे इधर खाओ उधर मुई काई खाई में गो आउ जदी चाची देबे ताके होय से काना हसी कहां सी तार कोटी हसी सेटा ए टाका कोली टाका ई कोली टाके बोइसी होचे धनु होची ना गो मामू हैं ई कोली टाका इटा का कोटी को जाके एटा क्वालिटी ने से तुमके बुढ़ाटा भलिया लागे इटा बाउंस गो इटा बाउंस हमें का साउंड बोल जो है कहबा बेले कोन आगो आगो सुनो कहि दम ओहे बार केते टकी हो ठीक है बाबू कहि दम आगो धडु छुपा जरा टुपी जाय करिडो जरा सबर कु देले आगो धडु छुपा जरा टुपी जाय करिडो जरा सबर कु देले तमा गामा लुके ई बसी गुण जान विभूति करिण आगई बसी गुण जान विभूति करिण शिव शिरे लगाइले प्राण धन गो ब्रह्मकुंड रे प्रमाण ब्रह्मकुंड रे प्रमाण दूति सही मन द्वापर जुगरे जेते बेले बन बन थे सही जारा सबरो अच्छा अच्छा कृष्ण को दिने मारी थिले तो टूपी को पिनी टूपी बने थिले पिनी करी ओहो तो सही धनुर से छुपा के हां टूपी बने थिले और पिनी थिले और तार और कृष्ण के मारी थिले हां और से बंशी जे गुणटा होय होय शिव पहला करी ताकर तिलक चंदन करथिले ओहे मामू सुनिया गे मरण हरिया इटा से बाबू मुझे नहीं पचरे गिरी नहीं चिन्ही गिरी नहीं जानी गिरी केते कथा पचरे दिने ए बा तोर मां बुआ के नहीं कहबू एंता बोली पचराला है दूती बूढ़ी बोली करी अच्छा तो मैं तो पचरालो सजनी तुम के कहि देली आगा बाबू हां कहे बाटा कहलो मन के भी लागला गो बा तारे जस होनी हेले मुझ जाना वाला तना दे पारबू तबे काना बुरछो कह हमने काना हेता बोले केते खुशी लागसी मते रे बाबू ए दाता देख दे ए बाबू बहुत खुशी लागला तबे कह काना जी नागा मुझ जाना वाला तना देबो हां हो तबे जाना बुरछो सनी रसिया पिला हां मोर मोले नहीं जीबू एक्सीडेंट हे देबू हेलमेट पिनबू आ मोर रसिया पिला आ राधानी देवी जवाब हेला गो केरे बड़ वाला पेटी छाड़ी गिरी पले छे का बस बाबू गो हमर रसिया पिला आ राधानी देवी जवाब हेला गो नहीं जाती थी मरी जिमी हजी जिमी उचकी हमें बोलू जे का करी रे हमर गप पुरे रापिला गुटे बोली गिरी विचार करी जाऊ छे मुई जानी छगो एतले कहितनी परे लाचा देबो भोला रसिया ग जाना बेले ताना देबो तबे कहि कर देखो तोर मुड़ खा रे दूती बोलतो नहीं हमें काहे मुड़ खामु तबके देमु तो देमु मामू गो हमर रसिया पिला राधानी देवी जवाब हेला
কানা লাজ দেব ভোলা রসিয়া গো अरे हमर दूती का सुनो हमर दूती का सुनो अरे राधारी देबू मोर सुदना गा तो तेला चौधरी अनेक धन दूती का गा আগে মামু হেতা জনতা বলি দেলা মতে গগ লাগলা গগ লাগলা গগ লাগলা গগ লাগলা ওই তো আজকে দেখে দে तुमके खाली ठाने नहीं पठावे धनो খাপরি আরে খাপরি এবার ঘুরা মুহি কি দাঁত দেখাই দউছে আর কেনতা করি হোস মিছে हमर दूती का सुनो अरे राधारी देबू का मोर सुदना रे तो तेला चौधरी अनेक धन सजनी रे तो तेला चौधरी अनेक धन सजनी रे বাবু গো মতে কেন কেন দেব আমার মনের ইচ্ছা কথা কইছেন দেখো কই কর দেখো মামু গো আগ সিঁদুর কজল ডিস্কো ফুল আগ সিঁদুর কজল ডিস্কো পিতা আরানু আনি দেব গুড়র লিতা গো না গো আলু আনি দেবো হয় আলু বি আন দেব ভাজিগির খাইমি বইনি আলু আনি দেবি আলু আনি দেবো ই কেন্তাগিরি গপ পুরে চল দেখ রে বাবু বড় বালা আরু আনি দেব বইনি আর তোতে সারু আন দেব বইনি খাইবু তার মা বুয়া কা তু সাগ রান্সর বসুগা আলু দুই ফোড়া ভাজি দেছন সুখা ভাত খুরে তো হটা দেখ তো কেচি দেছি লুকটা গাগো ধন্য তোর জীবন গো গা আলু এনে দেবো হয় হয় মামু গো আগ সিঁদুর কজল ডিস্কো ফুল ই সিঁদুর কজল ডিস্কো পিতা ই সিঁদুর কজল ডিস্কো পিতা আরারু আনি দেব গুড়র লিতা গো ঠিক আছে, হতো গো। মুই অলতা নে মাগলে ঘর গুড় লিতা বলে কারা গুড়র অলতা অলিতা বলে অলতা হেনা মাখবা না গো ইটা চিনাটে রহেবা তিহার বাহার গলে মাখমি না গো মামু আদে সাবিত্রী ওয়া সাউছে সাবিত্রী ওয়া কে মাখমি আর গুড়টাকে গিরি চালমি হয় দেখি দেবো হ্যাঁ ঠিক আছে আউ কাউ মামু গো আমার যুগে যুগে থিবা কথা রসিয়া গো আমার যুগে যুগে থিবা কথা রসিয়া গো हमर दूती का सुनो अरे कने देवी तोते कनरा फुला गा ना खेडी जा फुली जवाब मोर सजनी रे नहीं नहीं मामू नहीं काहेला फल लागला जब तो सावित्री वहाँ साउचे मामू मते वहीं साड़ीटे दबा मुई थुआ रखमी थुआ करमी ना गो क्या करबो? त्यार बार गोले पिनमी কা করবো त्यार बार गोले पिनमी त्यार बार के पिनमी वहीं साड़ीटे दबो ते रिकॉर्ड साड़ी माँ गो हटा गो गो गोलाटा আর সন্ন্যাস শাড়ি ताटा नहीं मते मते तीन मुही साड़ी जान देबू तीन मुही बलसी आगो হ্যাঁ से धड़ी वाला जन तीनटा धड़ी नहीं आउची का আগো हाँ যদি না শাড়ি পিনবো বলে কিনি পানকে সঙ্গে বাহারে আবার জগ মা গো চিংড়ি গিরানে পরে বলছি হয় তুই পড়ার কথা খালি বা মুই নি জান आगो सुनो सुनो आसो आसो খালি জনেকে পচরাবার সামানটে দেবা তার মন খুশি রে কে ভেলে হয় রে দুটি মানসি কথা যাসি কথা বলি গরি কেন তরফতে হেলে দে তাগো এ আউ আর কাছে তাকে পচরা তুই করে হো ইতানু কিচ্ছু নি শুনতি কো তোর মন ইচ্ছা কহ হে তো ই তো ভঙ্গ উঠা সব ভঙ্গে দেছি हमर दूती का सुनो हमर दूती का सुनो आगो कने करन फुलो जवाब मोर गो ना खेब बिगुना देमी धन सजनी रे বাবু সবু তো অমান্য হচ্ছে মানে নাটি দেন দেবো
হয়ে গো খরা দিন মুই নাটি পিনি জানে নে মুই বলে বুরে বেড়ি ই পিন মরা নেই পড়ে পবন পাবা মাগ মরণ হরিয়া জানিছে গো ঘিনি আনি দে মিনটি ধন সাজানি দে না গো বলা তোলে পড়িথিবা ফুল ঠাড়ি সজনি দে हाँ गो যে এই সবু দর বান্ধব हाँ सबू सबू आनी देबो तमे किछि असुविधा नहीं करो तुम বলে জিবাটা জিমি हाँ जा টঙ্কা 60 টা দিও কেতে 60 টঙ্কা 60 टका का करबो गो হ্যাঁ মোর ছুয়া মানকু দেমি 10 টঙ্কার গাড়ি ভড়া করি জিমি এ বুয়া খাইতে লাগো বুয়া 10 टका नहीं चले 10 टଙ୍କା ने 60 टଙ୍କା दियो 60 टका हम मांग तो 100 टका मांग हाँ 100 टଙ୍କା दियो दियो 100 टଙ୍କା दियो ए बाबू खुल तो জানার ভেট নেই মোল মোলে যাউছে आगो আগে वाह মুই তো জানি ন তুই দেলা থিলা হাত যে কেনে থিব গো বা तमे तो जानी छ सयनी सब बेला मैं कदम को छरतले थी এ মা হেটা না থিব তা हाँ